पर ध्यान रखे कि जय गणेश गणनाथ गजानन गणपति गिरिजानंद विनायक एकदंत गजानन कि रक्ष ही गणाध्यक्ष हे भालचंद्र दुख भंजन जानता नहीं का बड़ा बढ़िया एगो फिल्म आई रहे। एक और फिल्म रहे बहुत पुरान सिनेमा रहे। ओमे धर्मेंद्र जी रहले हीरो। अब बड़ा पुरान हमनी के जन्म से पहले के फिल्म लेकिन बड़ा बढ़िया ओमे गाना बा। एक और गाना रहे हीरोइनिया कहती है हीरो से कि तुम जो चलोगे तो अरे होगी बड़ी खराबी कि तुझे दिल में बंद करके दरिया में फेंक दूं चाबी। लेकिन गणेश भगवान से कि गोरी के लालनवा के सुमिरन हम अब आई बाबा हम दर्शन करे। लेकिन गणेश जी के मालूम ना रहे कि परशुरामो जी भगवान हैं। जाके रोकनी कहनी कि कहाँ चल दिले बड़ो तुम कहले कि हमार नाम परशुराम हो हमरा के रोके वाला तार बापो नहीं कोई ना मनलन लगले गणेश जी रोके बस का कहले कि एगो रखल रहले जवन अपना लगे पारसा ओही पारसवा से कहली मरले चला के कहली भाई उनकर दांतवा टूट गइल आ दांतवा टूट गइल तो जा करके ओकर नाम व्यास जी कलम बना के वही दांतवा से हां इतना बड़ा वेद के रचना कइले तो वही जब परशुराम जी के मालूम पड़ल कि ये महाराज हम ही का कह देनी गलती हो गइल हमरा से तो गणेश जी एकर नाम रहे सारा देवता काहे कि एको कंत दारावत पूजाधारी कांधे पर जने उनको बेमूस के हम सुनले बानी कि पियर पियर लड्डू रहुआ बड़ा पसंद है ऐसा पियर पियर रहला धोती हम रौदा के पहनाई पियर पियर धोती हम रौदा के पहनाई